What's your problem? का कथे बोचकू भाई? महूं नइ जानों बे। May I help you? A help you सलेप you ला छोड़, ओ अभी भंडारा हे, पहुंचे माई पिल्ला। हव हव, तहूं आबे अउ। What is भंडारा? आबे अउ फोकट में खा के जाबे, वो वाला भंडारा। अउ काकर गा? अरे ओकर गा। अरे त बता ना काकर गा। तुहू मन यार निमगा लइका मन कस। साफ साफ बता ना त काका। पिए पाए के गा। पिए बर नल के पानी हे, तालाब के पानी हे, बोरिंग के पानी हे, जेमा के पीबे ओमा के पानी हवय। वो पिए के बात नइ करत हंव रे बैल बुद्धि। त अउ का पीथे गा? दारू, दारू। का बरात जात हन त तोला दारू पियाबो का? भात खाए बलाए हन, चल। अउ घर के सब कहाँ गे हे गा? काका काकी खेद गे हे का खेत? नइ खेदे हों बे मैं कोनो ला, मैं काबर खेदिहों बे? ए साले ह तो सुनते नइ हे जी, कइसे करों? मैं टिबांचू, पैनबोचका समिति के अध्यक्ष, अपन पूरे होश हवास म आप मन के सामने एक ठन घोषणा करत हूँ। अउ साक्षी म भोभला टकलू। ए साले टकलू के जब देखबे तब मुँह ओंधराए रथे जी। ओंधराए नइ हवे, थोड़ा सा चिंता म हूँ। का चिंता होगे भाई टकलू? अरे हमर समिति के अध्यक्ष के अता पता नइ हे जी। कल शाम के कहे रहेन भंडारा के प्रोग्राम रखना हे, ओकर अता पता नइ हे, बतावा। भगवान ला बड़े दुख के साथ विसर्जन कर डारेन, भंडारा ल कर डारबो गा। अरे क्षमा भाई लोग क्षमा, आने में थोड़ा विलंब हो गया हमको। वो सब तो ठीक हे भाई, निमंत्रण तो देहे जाए ला हे पहिली, ओकर बाद फेर एती कार्यक्रम ला शुरू करबो। अरे हव रे टकलू, बात तो तैं सही कह दे हे जी। एक काम करथन, तैं अउ बोचकू जाव निमंत्रण दे, मैं अउ भोभला एकरा एतिक तैयारी करथन, ठीक हे? हाँ, हाँ, ठीक। चल रे टकलू। हेलो, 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 कोनो हवा का घर में? हेलो। चुप बे साले, वइसने बुलाथे कोनो? हई, त ले ना तहीं चिल्ला दे जी। सियान सियानिन मन कोनो हवा घर में वो? अच्छा, इसने चिल्लाथे का? सियान सियानिन कोनो हवा घर में वो? What's your problem? का कथे बोचकू भाई? महूं नइ जानों बे। May I help you? A help you सलेप you ला छोड़, ओ अभी भंडारा हे, पहुंचे माई पिल्ला। हव हव, तहूं आबे अउ। What is भंडारा? आबे अउ फोकट में खा के जाबे, वो वाला भंडारा। अच्छा अच्छा, लंगर हो रहा है लंगर। अरे हव रे टूरी, लंगर एक समझ। छी भाई, टूरी उरी मत कहे कर। लेवा पहुंचिया, जात हूँ, तहूं आबे वो नोनी, हई? हव रे रोगहा, आहूं आहूं। वइसे सब्जी का का बने हे? पालक पनीर, मटर पनीर। अरे अनीर पनीर ला छोड़ो, भांटा मुरई गोभी अइसे मिला के बनाबो। What is भांटा? बैगन ओ बैगन। अरे वाह रे बोचकू, थोड़ा बहुत इंग्लिश जानथस का? सुने रहे हो यार, तेला बोल पारे। साग मोला अच्छा नइ लगे। त तोला का अच्छा लगथे ओ नोनी? मटर पनीर, पालक पनीर, छोले चना, ये सब अच्छा लगथे। ले, सब ला तोर बारात में बनवाबो। अभी चल। भाग रे रोगहा। सियान सियानिन कोनो हवा घर में गा? अइसने चिल्लाथे बे साले। वाह रे टकलू, लाते लात मार। नहीं तो बता रहे बे, इसने चिल्लाना हे कहिके। अरे हव रे, कहे रहे हूँ, लेकिन हर घर में लागू नइ होय ना। कइसे जी? अरे जो जो आए मोर काका के घरे रे। अरे अइसे कहिना था जी। काका, अबे काका। काका, अबे काका। अरे काबर साले चिल्लात हस? का हो गे रे साले निर्लज प्राणी हो? अरे काहीं नइ होय हे गा, काहीं नइ होय हे। त काबर कुकुर कस चिल्लात हे निमगा? का हे गा, शाम के भंडारा हे, पहुंचबे। अतके धीरे से कहिबे रे। अरे त अउ कोनो सुन लिही त। साले जोजवा भंडारा करात हस त कइसे नइ जानही सुनही बे। ले वो सब ला छोड़, पहुंचिया माई पिल्ला। हव हव, ठीक। अउ सुन ना बाबू, अउ सबके व्यवस्था हे के नहीं? अउ काकर गा? अरे ओकर गा। अरे त बता ना काकर गा। तुहू मन यार निमगा लइका मन कस। साफ साफ बता ना त काका। पिए पाए के गा। पिए बर नल के पानी हे, तालाब के पानी हे, बोरिंग के पानी हे, जेमा के पीबे ओमा के पानी हवय। वो पिए के बात नइ करत हंव रे बैल बुद्धि। त अउ का पीथे गा? दारू, दारू। का बरात जात हन त तोला दारू पियाबो का? लेवा ठीक हे रे भाई, भाते खवा दिहा। ले जात हन काका ना, अइहा माई पिल्ला। चल ना, खाना खाए के निमंत्रण हे बाबा। थाना? नइ जांव बाबा, का करे थाना जाहूं जी, का करे हंव मैं ह? थाना नहीं गा, आय माय सुनत रहे तहूं, भात खाए बलाए हन, चल। अउ घर के सब कहाँ गे हे गा? काका काकी खेद गे हे का खेत? नइ खेदे हों बे मैं कोनो ला, मैं काबर खेदिहों बे? ए साले ह तो सुनते नइ हे जी, कइसे करों? एक काम कर, कान तीर म जा कस के चिल्ला। हव हव, सही कहे रहा, चिल्लात हूँ। गणेश पंडाल म खाना खाए के निमंत्रण हे बाबा, आबे, माई पिल्ला आबे, सब कुछ सब ला लेके आबे। बैगन। ए कोन टूरा ए रे साले, कान तीर म अतके तार चिल्लात हे, काकर टूरा अस रे? अरे मैं अपन बाबू के टूरा, ओला छोड़ ना तैं, खाना खाए आबे तेला बताया हे। तुमन का मोला भैरा समझ रखे हवे? कान तीर म आके चिल्लात हे साले गधा हो। वइसे खाए पिए म का का बनात हे तेला बतावा। ए डोकरा सुने नहीं अउ पूछाईच करथे जी। अरे बाबा, भात साग बनही अउ काय ला बनाबो रे बाबा? काय काय बनही कहे बाबू? अरे बाबा, भात साग दार अउ काय बनाबो बता? अरे बड़ा, पूड़ी, सुहारी, ऐसे कुछ नहीं बनाता जी? वो सब बनाए के बिल्कुल टाइम नहीं, भात साग चुर गे हे, चला खाहू सबके सब, चला। मार सोझ पूड़ी बरा चाही तोला। अरे का का कहे, मैं तो भुला गेंव गा। एक घर म चिल्ला लेता त। अरे डोकरा, अतका समय ला बर्बाद कर दे हे हमर। अरे कोनो हावा घर म वो? अरे कोनो हावा घर म वो? अरे घर म कोनो नइ हे गा, मोला ल बताओ ना, का बतात हे त। कस गा डोकरा, अभी कहेस घर म बता देवा कहिके। अरे का कहे बाबू? घर म बता देवा कहिके नहीं कहेस? अरे हव गा, महू भुला गे रहेंव घर म कोनो नइ हे कहिके। ले ठीक हे, ठीक हे, आबे खाए बर। गाए बर? का गाहूं बेटा, मैं डोकरा आदमी। चल रे भाई, भाई, चल, चल, चल। सब घर ला निमंत्रण दे डारा ना? हाँ यार टिबांचू, सब इहाँ निमंत्रण दे दे। चलो, खाना भी बन गे हे, अब खाए पिए के तैयारी करथन। अनाउंस कर देथन ना यार, खाना बन गे हे त सब कोई आके अपन खा लिही। हव, हव, अनाउंस करा। Hello, hello, mic check, hello, 1 2 3 4, hello, hello. हाँ, हाँ, माइक चेक हो गया, आगे बोल। हाँ, त मैं भोभला अपने पूरे होशो हवास से भगवान को साक्षी मानकर ये घोषणा करत हंव के भात चुर गे हे, सब्बो झन आके बड़े प्रेम से खा लेवव। अब मोर पारी, अब मोर पारी, महूँ अनाउंस करिहूँ। हाँ जी, मोहल्ला वाला मन, मैं हरव भोभला, अउ मैं ह अपन पूरे होश हवास म ये घोषणा करत हंव, अउ भोभला ला साक्षी मानत हंव कि साग ह चुर गे हे, सब झन आके खा लेवव बड़े प्रेम से। हेलो, हेलो, मैं टकलू पूरे होश और जोश के साथ आप मन ला अउ मोहल्ला वाला मन ला ये घोषणा करत हंव कि दार ह चुर गे हे, अउ भोभला अउ बोचकू ला साक्षी मान के कस के चिल्ला के तुमन ला बुलावत हंव, दार ह चुर गे हे, आके खा लेवव। Hello, hello, mic check, hello, मैं टिबांचू, पैनबोचका समिति के अध्यक्ष, अपन पूरे होश हवास म आप मन के सामने एक ठन घोषणा करत हंव, अउ साक्षी म भोभला, टकलू, पैनबोचका, नहीं, बोचकू, बोचकू ला साक्षी मान के सब्बो झन ला बताना चाहत हंव कि दाल, भात, साग, आमा के चटनी, नींबू के चटनी, सब कुछ बन के रेडी हे। आप मन आवा, प्रसाद ग्रहण करो। धन्यवाद। लेवन त शुरू करा। अति सुंदर व्यवस्था हे। हव, हव, सब्जी, भात, साग सब मस्त हे, एक नंबर। सही हो नोनी? हव रे टूरा, हव। एके चीज के कमी होगे जी। बता ना कका, का कमी होगे? अरे मैं झोला, पन्नी, बोरी कुछ लाए नहीं पाए जी। एकरा भरे पड़े हे, ले जाबे। बोल दे टूटहा दांत वाले भगवान की जय। त संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहू, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। नवा नवा वीडियो बनात हन, त आप मन के मया दुलार अउ सपोर्ट के बहुत बहुत जरूरत हे। सब झन लाइक, कमेंट अउ सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। हमर समिति के अध्यक्ष भाई ह बहुत मेहनत करत हे आप मन ला हंसाए गुदगुदाए के, त लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करव। हव, ए लइका ला सपोर्ट जरूर करव। बहुत मेहनत से आप मन बर हंसाए गुदगुदाए वाला वीडियो बनावत हे। संगवारी हो, आप मन के एक लाइक, एक सब्सक्राइब से बहुत मोटिवेशन मिलथे। एक बार जरूर लाइक, सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद।